तेरे ती कितनी बार कह राखी मन्नै, तेरे समझ में कोनी आवा, तेरी सारी बात मानन लाग रहा मैं, या भी मान लूंगा। आज तक कौन सी बात कोनी मानी तेरी? मैं तो सारी समझ में आ री है, यो चाहो कोन था रिश्ता हो जावे उसका। कौन कोन चाहता? देख ले भाई माँ, एक बार मन्नै नू कह दी थी, भाई सारा काम करा दूंगा मैं, फिर भी गैल पड़ रही है, आज रिश्ता करा मेरा भाई का। तो खुद सोच के देख ना, हम के चाहते कोन्या के वो ब्याह जा है, हमने भी दिखण लाग रही है ये बात। माँ, अगर थम चाहो ना तो रिश्ता कदे का ही हो जा, और 40 साल का हो गया वो। मेरी बात सुन, ऊपर तो पढ़े के छोरी ठाई और तेरा भाई का रिश्ता कर दिया और ब्याह कर दिया। तेरे तो बात ते समझ में कोनी आ रही। माँ तन्नै कहूँ तू होली पागल है। अगर मेरा भाई का ब्याह कोनी होवे, मेरा भाई का ब्याह कोनी हो, शायद जी कोनी हो अगर रिश्ता, ठीक सै। और तन्नै भी नू बेरा उसकी उम्र के हो रही सै? उसकी उम्र 40 साल हो रही है, जद्दे कहूँ हूँ, ठीक है? मेरी बात सुन, मन्नै भी दिखा है, वो बूढ़ा होने लाग रहा है। और मैं भी नू चाहूँ हूँ, अगर मेरे साला के ब्याह में नाचूं, हैं, उड़ै नरे रपिये उड़ाऊं उसकी निकासी पे। मेरे भाई की तो चिंता करते ही कोन थाम, जो चिंता ए करो ने, तो इब ती ब्याह हो जाना था यो। चिंता है तन्नै सै, नू देख, चिंता में सूख के आधा हो लिया मैं। और हाँ, एक बात और बता दूं तन्नै, तन्नै बेरा है इस बात का, जितनी रिश्तेदारी है ना, सारी रिश्तेदारी में जिक्रा चला रखा है। कोई सा हाँ भरै जिब्बे तो बात बनेगी। मन्नै तो कौन सी रिश्तेदारी में कोन दिखा थारा जिक्रा? अरे तन्नै गेली लेके जाऊं के? के एक एक बताऊंगी कि हाँ देख, अरे मेरे चाचा ताऊआं का, अरे मामा का, मौसियां का, सारा जिक्रा चला दिया। मेरी बात सुन माँ, ये घर ना सर पर ना ठाओ ना, ठीक सै? ये बात सै नहीं, ये आराम ते भी हो सके हैं, ठीक? या ना समझे या बात। तो माँ, तू तो समझ ले कम तै कम। और मेरी बात सुन, दिक्कत ना ले ना, घणा तो घणा तू मन्नै 6 महीने टाइम दे दे, 6 महीने भीतर तेरा भाई का सेहरा बंधवा दूंगा सर के ऊपर, और अपने हाथ तै नू पहराऊंगा मैं, ठीक सै? ठीक। बाबू। हाँ बेटा। आ गया खेत में तै? हाँ बेटी, खेत में तो क्या आ गया, मैं सोचू था कि मिल जा, साधन भी कोन मिला किमे। क्या बात होगी बाबू? दोपहर हो। तबीयत तो ठीक सै ना? बेटी, तबीयत तो ठीक सै, ये उम्र देख कि मेरी काम करने की उम्र सै, फिर क्या करा? सही कहा बाबू, उम्र तो कोनी, पर यो पेट पापी मजबूर कर रहा सै। इब अपना करणिया भी कौन सा काम? कोई कोन बेटा, तन्नै मेरा सहारा है और मन्नै तेरा सहारा है। फिर बाबू, मैं तेरे ती कहन लाग रही, तू मन्नै गेल ली चाल्या कर। बेटी कोनी, मैं तेरा बेटा हूँ। बेटी, मानू तू मेरा बेटा है, लेकिन तू काम करेगी, मन्नै अच्छा लगेगा? बाबू यार, तू भी तो करे, मैं भी तो कुकर सहन कर रही हूँ ये चीज, मन्नै अच्छा लागे नू, मेरा बाप दुखी होंदा हांडे जा। किमे बात कोनी, तू एक काम करे, नू बता, रोटी बना रखी है? हाँ बाबू, रोटी राटी तो बना रखी सै। अच्छा, और बेटी, एक बात और कहूँ तन्नै, आज टेम घणा खराब चल रहा है, तो ये बाहर भीतर ना जाया कर। बाबू, मैं कित्ते कोन जांदी, और तू चिंता ना करे, तेरी इज्जत का दाग कोन लागण दूं मैं। बेटी, इस बात का मन्नै बेरा है, और तू दाग कोन लागण दे, लेकिन या दुनिया है ना, 1 मिनट में दाग लगा दे है। जब ये तो कहा कर बाबू, गरीब माणस का कोई सहारा ना हुंदा। दुनिया बात बनाण नै तो बहुत होया करे, पर उन्नू कोन दिखे, ये कुकर पेट भर रहे हैं अपना। ठीक है बेटा। और बेटी, एक बात बताऊं, जब तेरी माँ मरी ना, तो 6 महीने की थी। मन्नै हर खुशी तेरे ती दी है, हर सुख दिया है। मन्नै सोचा करदा, कदे तेरे माँ याद नहीं आवे। बाबू, पर मैं पूरा ध्यान रखूंगी, ठीक है? और बेटा, या मेहनत करूँ हूँ, काम करूँ हूँ, इसके पीछे भी एक मकसद सै। कमाऊँगा तो मेरी बेटी का ब्याह बढ़िया कर दूंगा, सारे शौक पूरे कर दूंगा। आज सब चाहवे है अक मेरा बढ़िया ब्याह होवे, स्टेज लागे, डीजे लागे। ना ना बाबू, मन्नै सब कुछ कोन चाहिए। जद भी तो कदे करे ना, बस उनकी आया की रोटी सुथरी कर दिए, और मन्नै कुछ भी कोन लेकर जाना। कल नै मन्नै उलाहना ना मिले, तेरे बाप ने रोटी भी कोनी खुआई म्हारे तै। बेटी, समझू मैं, बेटी कदे मुँह तै ना मांग्या करे, लेकिन ये बाप के अरमान हो हैं अपनी बेटी के सारे शौक पूरे करने। और तू टेंशन ना ले, तेरे सारे शौक पूरे करूंगा, मेरी बेटी का लागोड़ा छोरा देखूंगा और बढ़िया ब्याह करूंगा। और बाबू, एक बात और कर लिए, वो आड़े रहने की कहो तो मेरा ब्याह करिए, मैं तन्ने छोड़ के कोन जाऊँ किते भी, ना फिर तू मेरे गेल चाल पड़िए। ना बेटा, देख, तेरे दिन है खेलण खाण के, नू बता, मैं थारे बीच में कुकर जा सकूँ हूँ, और तू मेरी टेंशन ना लेवे, मैं आड़े एकला रोटी पोए खा लूंगा। टेंशन को। के बात देवर, आजकल दिखे ही कोनी, आवे ही कोनी, कित रहण लग गया? भाभी, के करां, ये दो तीन कब्जे ही छुटवाए सैं, रासे हो रहे सैं। पहले तो लोग कब्जा कर लेंगे, फिर उन्हें छोड़ देना दिक्कत है, तो वे भी छुटवाना जरूरी सै। और थामने यो ही काम रह गया। के करां, गांव के मौजूदा ते हम रह गए। जद्दे तो मेरे भाई का रिश्ता कोनी होण लग रहा थारे पे। हे भगवान, तेरा भाई सै के ढोसी वाला पहाड़ है? थाम नू तो बदमाशी खिंडाए जाओ हो। फिर एक बात बता, हमने के ठा के थोड़ी लेणी सै, ब्याह करवाणा सै उसका। ठीक सै, तू के तेरे भाई तै कम सै? हाँ, उसका दोष है ना, मेरे सर पर धर दे। नू तो सारे दिन बाहर भीतर हांडी जाओ इन कामां में, थामने एक छोरी कोन पाण लाग री, चाले की बात होगी। भाभी, तन्ने साची बताऊं, ब्याह तो सांझ पहले हो जाए, पर वो तेरला भाई सै ने, नालायक सै, 70 ऐब सैं उसमें। मन्ने भी बेरा सै नालायक है, जद ए अटक रहा है। जो होंदा 20 साल का गुण होंदे ने, तो आपे कर ले रे, क्यां में अपनी जरूरत पड़ती। पर यही तो बात अटक रही सै। इब किसे ने कहवां, भाई फलाणा गाम में छोरा है, तो उसने के बतावां, अगला के काम करे सै? के करूं, भाई है, करना तो पड़ेगा। हाँ, तेरी तो मजबूरी सै। म्हारे क्यों ना समझना तेरी भी काम। के कहो हो? मैं न्यू कहूँ था कि चाह की घूंट मिलेगी, अक आड़े बत्ते कड़ेगी ना, उस नरेंद्र का भेद वो सै कड़े। देवर, थमने बेरा है, मन्ने आई ने 3 साल हो गए, मन्ने कदे किमे बता के जावे है वो? 2 दिन हो गए गया ने। कोई ना, आ जाएगा। पर फोन भी तो कोन ठाण लाग रहा। उसने नहीं, मैं कैश लेने 5 लाख रुपये। ठीक है, मैं चाय बना लूँ। बना ले भाभी, चाह तो प्या। उधर फोन करके देखूं, ठा ले तो। बेरा कोनी, उस माणस का भेद ए कोनी, सै कड़े। रे साली बिन सुसराड़ में सेवा कौन करे? ओ जीजा आ गया, जीजा आ गया, बाजी बाजी फिरे रे सुसराड़ में। जीतू। हाँ जीजा, लो, पाणी मंगवाया था आपने। पाणी भी कई देर में ल्याओ मखा। तो जीजा भीतर गया था, यो छात पर धर रखा था कैंपर। जब मैं तन्ने नू कह दूं किसे का पाणी मारणा है, तो तू धड़ देणी मार दे। अर प्याणा हो, जीतू लेके नहीं आवे। अर मेरी बात सुण, हाँ। या चलम है ना, सीळी होगी, इसने दोबारा भर ल्या। तो फिर के बात होगी जी, सीळी होगी तो मैं के काम आऊंगा? नू गया अर नू आया। इधर आ। तन्ने इस बात का अच्छी ढाल बेरा होगा, जै तन्ने मैं मेरे धोरै राखूं हूँ, तो क्यों राखूं हूँ, क्यों राखूं हूँ? बस, बताने की जरूरत है कोनी, मन्ने बेरा है। तेरा पीपल मैं पड़वाऊंगा अर तू मेरी सेवा करता रहा कर। अर या चलम ठा, घेर में जा अर इसमें तमाकू टेक लिया अर आग टेक लिया। बस जीजा, ये भर के ले आ। हाँ। बस तो मन्ने बात कर राखी, उस पे ध्यान दे रहा है। अरे, तेरा पीपल पड़वाण खातर तो तेरी बेबे ने नासम डंडा दे राख्या है मेरे। अरे, खा आड़ै खसम हो गया तू। नरेंद्र। काका, राम राम। राम राम बेटा। अरे देखो काका, कुर्सी बैठ जा, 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 ना, ना बेटा, माड़े ना, ना। बेटा, बैठ। हाँ, हाँ, खड़े हो, खड़े हो चाचा, मेरी बात सुन, कोई बात नहीं। के बात हो यार, ब्योंत का थोड़ा माड़ा तो तू कोई ना, बैठ जा, कुर्सी बैठ जा, माड़ा बैठ जा, ले। सुन तो बेटा, मेरी बात सुन। म्हारा इसा ब्योंत कोनी, हम थारे बराबर बैठां। मेरी बात सुन, तेरे तै ऊंचा बैठा हूँ काका, नू मत ना कह, आज बैठ जा। वो खेत का सारा काम हो लिया अपना। हाँ, के रह गया फिर इबे? उड़ै सोसाइटी में खाद आ रहा था, वो और लिया हमारे। तो के बात होगी? फोन कर दूंगा मैं, लाइन में लागण की जरूरत नहीं सै। फोन गेली खाद के कट्टे देंगे आप ही। गाड़ी ले जाइए अपना, प्लाट में खड़्या ना कैंपर, वो ले जाइए। ठीक है बेटा। और वो मैं कहूँ था। हाँ? 10 एक हजार रुपये की जरूरत थी। काका, तेरी ना सै के पीसे खातर? मन्ने तेरे ती नू कह राखी है, खुले दिल तै आया कर, अर जिस टाइम जितने की जरूरत हो तन्ने, एक बार मुंह तै बोल दिया कर, तेरे हाथ में तन्ने पीसा मिलेगा। इस बात का तो मन्ने बेरा है बेटा, अर थारे बरगे मालिक मिल ज्या हैं, जब भी म्हारा गुजारा हो रहा है। देख काका, पहली बात तो ये हाथ जोड़ की अर मन्ने शर्मिंदा ना करया कर ने। और सारी बात ठीक सै तेरी, एक या ए गलत लागे मन्ने। अर इस बात का अपना अच्छी ढाल बेरा काका, अक मैं आप तै कितना छोटा हूँ। आज के कोनी, कम तै कम भी 20 साल हो गया अपना म्हारा सीरी मिली। ले काका, उठ, होक्का पियोगे? ना बेटा, क्यों शर्मिंदा करो हो? यो पिछाणे के? हाँ, यो एक दिन उड़ै सुरते के पोता हो रहा था ना, उड़ै दारू पी पड़्या था। आड़ै भी तन्ने मेरी बेइज्जती करा राखी, तेरा जी करै उड़ै तू दारू पी के पड़ जा, जी करै उड़ै बैठ के तू बीड़ी पी ले। वो तो जीजा यो उस दिन उनने प्या दी। किसने प्या दी? उनने सुरतर ने। तो जरूरी तन्ने पीणी, जरूरी तन्ने पीणी? बेटा, मन्ने तो आड़ै के गलती कर दी। मेरी बात सुनो काका, यो है मेरा साला, ठीक है, अर आड़ै खसम रह सादियां ने, आपके घर ने तो रह कोनी। आड़ै मेरी और बदनामी करांदा हांडै सै। बेटा, मैं जाणू कोन था तेरा साला है के यो। मैं रोटी खाण गया था, जब वो पी पड़्या था नालियां में यो, भला किसका रहा, किसका रहा है, जब देखे पिछाण लिया मन्ने तो। कोई बात कोनी काका, इसकी आदत तो मजबूर सै, 40 साल का हो रहा सै, इब लग रांडा हांडै सै, हैं? आड़े आधी, मतलब, नू मान ले, हमने तो पाँच बोरी गिवाई सरजिया ने, तो हमने नू बेरा यो कसाई आड़े ही आओगा, इस खातर दो एक्स्ट्रा राखणी पड़े सै। कोई ना बेटा, तेरा साला है, नू कहा करे, आस दिखे उड़े आ जा है, थारै आस दिखी तो आ गया। ना, सारी बात ठीक सै काका, मैं तो सुधारण की बहुत कोशिश करूँ हूँ। इब तेरे आगे टेके सैं मन्ने पाँच सात, लेकिन फिर भी कोनी सुधर रहे हो। कोई ना बेटा, और वो एक बात और कहूँ था। सारे किल्ले में पलाव मरवा दियो हरी। कोई ना, ट्रैक्टर वाला ने बुला लिए ना, मैं फोन कर दूंगा कमल वाला छोरा तेरा, दिनेशिया मार जाएगा। ठीक है बेटा। हाँ, और पीसे है ना? पीसे इब दोगे, फिर ले जाऊँ? घंटा क म्ह आ जियो, मैं घर ने नहीं पाऊँ ना, तो घर ने मेरे लिए माँ ने बोल दियो, अपने आप दे देगी आपने पीसे, ठीक सै? ठीक है बेटा, ठीक है तो। ठीक सै काका, कोई बात कोनी, हाथ ना जोड़या करो, मन्ने कई बार कह लिया आप ती, मन्ने शर्मिंदा ना करया करो आप। ठीक है बेटा। हाँ। भाई, सुसराड़ में तो साली बिना कोई सेवा नहीं करे, लेकिन आड़े घर ना रहेगी मैं, अपने साला तो जरूर सेवा कराऊं सूं मेरी। मजा सा आ रहा है। को होका भरणा ने, को चाह ने, और अपने आप बन बना। बेरा नी, आज ये कासण भी धो के ना धरे, खेत में आए जो के नू के नू पड़े हैं। करे के सै या? नहीं पता भाई। करिश्मा, ए करिश्मा। हाँ माँ। हाँ माँ की बच्ची, ये कासण खेत में तो सवेरे आए थे 11-12 बजे, इब तो नू ही पड़े हैं, धोने कोन्या इनने? ये नुए पड़े रहूंगे और मैं ना धोऊं जब तक मेरे भाई का ब्याह ना हो जाएगा। ले भाई, तेरे तो फिर तो वही गीत शुरू हो गया ना, और किमे बात ना होवे। और दिन तो समझाई थी तेरे ताई, भी हो जाएगा रिश्ता उसका। इब मैं हथेली में ना लिए बैठी छोरी, के बात करी और फेरे करवा के ले आई। तो माँ, मैं कौन सा कहूँ हूँ, तै हथेली पे धर रही है छोरी। कोई बात कोनी, आराम तै टोहियो, जिस दिन छोरी मिल जाओगी ना, उसे दिन मैं अपना आप सारो काम कर दूंगी। हे मेरे राम, तेरै अक्ल कद आओगी, मन्ने नू बता दे। कितनी समझा लियो, प्यार तै समझा लियो, छो में बोल के कह दियो, पर इस लुगाई का समझ में ना आवे। मेरे तो कोनी आओ माँ, आगी बात समझ में? इतनी जिद क्यां तै पकड़ रही है? और किमे काम ना किते तन्ने? तेरे हाथ कोनी टूट रहे, तै भी धो सकै इनने। इब खागी तू रेपटा, अरे एक पड़गी ना और हाथ की तो सिणक सी झाड़ेगी अड़े। बस ये बात आवे है। ये बात क्या है? तू रिश्ता नाता ही भूल गई कि मेरे सामी मेरी सासू खड़ी है। अरे मैं तो बेटी बेटी करती, मेरी जबान ना थकदी। अरे बेटी ने देख लियो, कती सिर पे बैठ के मुत्तन लाग रही। जे इतना जोर इब अड़े लगाण लाग रही ना, इतना मेरे भाई का ढूंढण में लगाओ ना रिश्ता, तो कदे का हो जांदा। ठीक सै तो, तेरी जे या जिद्दी है ना, तो मेरी भी जिद्दी सै। इतना दिन तो नू सोचूं थी, कोई बात ना, छोरे का घर बस जाएगा, पर इब ना करवाऊं, मैं भी देखूं हूँ, तू और तेरा खसम कड़ै ब्याह करवाओ छोरे का। ठीक सै, हम दोनों लोग लुगाई तो ढूंढ आएंगे, तन्ने बीच में बोलण की जरूरत ना है। देख, इब भी इतनी प्यार तै समझाई है, फिर भी तू तो डाके तै बात करण लाग रही है। समझ जा, समझ जा, टाइम पड़या है, इबे किमे ना बिगड़या है, और बात हाथ तै निकल गई ना, तो अपना घर उजाड़ लेगी। तन्ने भी आराम से कहूँ मैं, जो रोटी खाणी है ना, तो आराम तै रह ले। देख, हाथ पाँव मेरे सलामत है, दो पो के अपनी खा लूंगी मैं तो, कांस तै तो अच्छा है या बात। चाहवे या थी कि या चीज कहवे तू कि पैंडा छूट जा रिश्ता करवाण तै। हे मेरे राम, तेरे किमे समझ में ना आवे, नू कर अपना काम कर। ये सब बात इनकी रहेगी, ये मैं अपना आप तो धोए मांज लूंगी। मैं भी देखूं, कै दिन में दिखाणी तू बहू ल्यावा इस घर में। ठीक है, तो धोए ले और इतना क्यों ड्रामा करया? हाँ, ड्रामे भी मैं ही करूँ सूं। वाह, इन्ने बन्नो, अपने भाई के लक्षण देखदी कोन्या, किसा है वो किसा नहीं। बन्नो ल्या दियो बस, संभाल लेगा। खुद का तो शरीर समझा कोन्या उससे, अड़ा बन्नड़ी संभालेगा वो। सुन, ओ गुड़िया, पूरा। के भाई? किसकी है तू? मैं जयप्रकाश की। जयप्रकाश है? धर्मपाल का? हाँ। अच्छा, अच्छा। ओ तो म्हारा सीरी लाग रहा है, उसकी छोरी है तू? हाँ भाई। हे, तन्ने तो मैं छोटी सी देखा करता, तू तो गाभरू होगी। भाई, बड़े तो होवांगे। रोटी लेके जाएगा बाबू की? हाँ। जा, ठीक सै, बाट देखदा होगा, बूढ़ा आदमी है दिया। या तो मन्ने आज देखी जयप्रकाश वाली छोरी, या भी सुवासण हो रही है ब्याहण जोगी। मेरे ला साला रिश्ता करा दे तो ठीक रहेगा। अर जयप्रकाश से मेरी बात ना नाटा कोनी। आज शाम नै जाके आऊंगा अर बात करके आऊंगा जयप्रकाश तै, के कहेगा अर के नहीं कहेगा। अर वैसे भी उसका ब्योंत कोनी, एक छोरी नै धूम धड़ाका तै ब्याह दे, मैं थोड़ा लालच दे दूंगा उसनै अर वो जागा मान। सुणै के? सुणदी नहीं? के बिजली पड़गी? मेरी बात सुणे, जब तन्नै लड़ना हो ना तो एक बोल गेल तू भाजी आवै, अर तन्नै नू बेरा ना आज मैं खुशखबरी दूंगा तो तू बाहर नहीं लिकड़ के आंदी। आ तो गई। आएगी। के खुशखबरी है? किमे मीठा सीठा बना लिए आज। के हो गया? हैं? मैं नू कहूँ, जै मन्नै तेरे ती बात बता दी, तेरे पायां नीचे की धरती खसक के 2 फुट नून्नै हो जाएगी। के बात है इसी? तेरे लबाड़ा खातर छोरी देख ली मन्नै। सच्ची? हाँ, सच्ची। छोरी देख ली? हाँ माँ, वो मेरे साला ब्याह नहीं कराणा मन्नै। कड़ै देखी है, कौन है, किसकी है? वो अपणा श्री कोनी, के नाम इसका? जयप्रकाश है। हाँ, जयप्रकाश है। उस आली छोरी रही रे, बहन जोगी और सुवासण छोरी है। छोरी है उसके? हाँ, अरे के ना, अगर अपणे उस साला ब्याहणा सै, दोनों सुथरी जोट मिलेगी। डट जा, डट जा। के जोट मिल जाएगी? अपणे साले की उम्र देखी है? 40 साल का है, 40 साल का। अर वा छोरी 20 की होवेगी पूरी वा। इब ती तो रिश्ता कोनी होण लाग रहा था, इब रिश्ता होण लाग गया। इब तू टांग अड़ा दे माँ बीच में। शांति हो, मैं बात करण लाग रहा हूँ माँ तै एक बार। एक बात बता माँ, तेरी छोरी है, हैं? जयप्रकाश की छोरी है, उसनै ब्याहणी सै, अर तन्नै इस बात का अच्छी ढाल बेरा है, उसका ब्योंत कोनी। अर जै आपां सुथरी ढाल उसकी छोरी नै उसका आंगण में तै विदा करवा देंगे, कोई दिक्कत सै के? तेरी बात बड्डी कर दूं हूँ, ब्योंत कोन्या उसका। अर या भी अच्छी बात है कि अपणे आंगण में तू छोरी का ब्याह कर देगा, पर जोट भी मिलाई जा है, अर जोट मिलाण भी देखी जा, उम्र का फासला है, कोई दिक्कत ना। मेरी बात मेरी सुन ले पहला, छोरी सुखी रहणी चाहिए, पर उसमें ऐब देखे कितने सै सारे। उसनै नू नहीं बेरा भाई किस टाइम उसनै रोटी खाणी है, चाय पीणी, उसनै खुद का होश नहीं रहंदा, तो उस छोरी की जिंदगी खराब करेगा तू। तो माँ, म्हारे क्यां की कमी है? उसनै क्यां के दुख होगा उड़ै? अच्छा, दुख है ना सुख, अरे ये धन दौलत तै ना होते, दुख हो अपणा खसम गेल। वो खसम ए किमे काम का नहीं होगा तो वा छोरी के करेगी? उरै बेचारी नै गरीबी देखी है, जो उड़ै चली जागी, ऐश कर लेगी, इस बात की सुहाण कोनी के? तन्नै ना अच्छी ढाला बेरा है भी मन्नै किस बात की सुहाण है अर किसकी ना है। अर एक बात और बता दूं, अपणे स्वार्थ खातर किसी और की जिंदगी खराब ना करो तम। कर लो बात। मैं के कर ल्यूं? तू ही कर ले, तू ही चला ले जबान तेरी। तन्नै के बेरा कोन्या, तेरा साला जिसा है। मेरी बात का ना बेरा होने। उसनै मैं अपणे आप सुधार दूंगा, वो काम मेरा सै। ठीक सै? उसनै ना, जिब तै इसनै ब्याह के ल्याए थे ना, जिब तै वो गेली गेली आ रहा है, एक दिन भी उसनै पीण की टाल करी के? अरे पीण पीण की तो देखी जा, जुआ वो खेलै है, एक कोई भी ऐब इसा बता दे जो उसमें ना हो। तो ब्याह बाद में छोड़ देगा। किसने कह दी? हैं? डट ले, डट जा तू भी। यही तो गलतफहमी होवै सारयां कै, के हाँ अगर छोरे में कोई कमी है, छोरे में कोई ऐब है, सारे नै ब्याह दो, ब्याह कर दो, बहू आवेगी, सुधर जाएगा। डट जा, ये घर नै सर पर ना ठावै, वा जिम्मेदारी मेरी सै। जिम्मेदारी तेरी सै ना? हाँ। तू निभा। मन्नै तो ये रिश्ता कोई आज मंजूर, कोई काल, ना मैं थारे बीच में पड़ूं। हाँ, तो काम कर ले अपणा, जा। मंदल का मंद। हाँ, मेरी बात सुन, आड़ै आ। बोलो। जब हम दोनों माँ बेटे बात करण लाग रहे थे, माँ नै मैं समझाण लाग रहा था, तन्नै कैंची की ढाल जबान चलाणी जरूरी है? तो मैं के गलत कह दिया? माँ बोलै थी, उसका जवाब ही दूं थी, और बाकी थानै बुरा लाग्या तो सॉरी। कोई बात कोनी ना, छोड़। एक काम कर, तू तो मीठा बणा, अर मैं जयप्रकाश कन जाके आऊँ सूं एक बार, ठीक सै? ठीक है, के बणाऊँ मीठा में? बाबू। हाँ बेटा। देखण नै चलदा ए कोनी। आए, यो चूल्हा नया लेणा पड़ेगा, जब ये खराब हो जाए है। घणी देर होगी, मन्नै तो तंग होंदी नै। दिक्कत हो रही हो। चाय बणा लेंदे बाबू, यो कोनी, घणी देर होगी बाबू, मन्नै तंग। कोई बात ना बेटा, चूल्हा पास। मालिक साहब। काका, एक तो नै बार बार मन्नै ना कुहाया करो, मन्नै 100 बार आप ती नू कह रहा कि मेरे आगै हाथ ना जोड़या करो। आप तै घणा ए छोटा हूँ, आपका बालकां बराबर हूँ मैं। बेटा, आप किल्ली बावां हां ना, तो मालिक ही है। यो भाई मन्नै मिला था बाबू, जब रोटी लेके आई थी खेत में। मेरे तो पिछाण में भी कोनी आई, मन्नै तो उस तरह बूझी, टिप्पण ले, सर पर डोला हाथ में ले जा, मखा किसकी है छोरी तू? फेर इसनै बताई, मखा हो, या तो आपणे ही सै। तो किमे काम था तो मन्नै बुला लियो यार। चाचा, कोई जरूरी थोड़ी है कि हमेशा तू ही म्हारे बारणा आगै आवै। हमनै भी तो तेरे घर आणा चाहिए। बेटा। हाँ, हम भी चाय पाणी पीवां तेरी। मालिक आ रहा है, किमे कुर्सी कर्सी लेके। कुर्सी कोई जरूरत कोनी रे। तू चाय बणा ले बेबे। कोई ना। बेटा, यो गैस फेर ठीक करवाऊंगा, चूल्हे में आँच बाळ ले अपणे। बाळो बाबू। ठीक। मैं तो एक छोटा काम आया था काका। मेरे धोरै काम? हाँ, अर मैं नू कहूँ, जब तन्नै जिक्र करूँगा तो राजी हो जाएगा। आपणे बेबे सुवासण हो रही सै, अर इसके पीले हाथ करण का टाइम आ गया, तो इस खातर मैं एक रिश्ता लेके आया हूँ। बेटा, नेकी और पूछ पूछ, यो काम तो करण का है, करवा दे। बस तो चाचा, तेरी हाँ की बाट देखूं था मैं, इसमें कौन सी देरी सै? तन्नै हाँ कर दी तो रिश्ता पक्का। देख मेरे करम, किल्ले बोण नै दे राखे, और मेरा मालिक देख आज कितनी सोचे है, मेरी बेटी के ब्याह खातर खुद चाल के आया है। के बात है जी। बेटा। ये तो आपका बड़कपन है। चल नू और बता, कौन से गाम का है छोरा, क्यां में लाग रहा है? दूर क्यों जावै है, वो मेरला साळा रह्या, वो का तो जिक्र करूं हूं मैं। नरेंद्र, के बोला तू? के गलत बोल दिया काका? मैं तो अच्छी बात लेके आया था, अर जब मन्नै जिक्र करया तेरे राजी था, अर मेरा साळा का नाम लेंदे तेरै आग क्यों लागी? अरे तन्नै शर्म आणी चाहिए, डाण भी एक घर छोड़ा है और तन्नै मेरा घर पाया। तेरा घर में कुणसा के कर दिया काका? मैं तो अच्छा ही सोचूं था, अगर तन्नै गलत लाग्गै सै तो उसमें मेरी गलती थोड़ी ही बे। भाई जमा गलत सै, अर एक बार कुहा ले अर लाख बार कुहा ले, यो रिश्ता मैं कदे कोनी करूं। मेरी बात सुणे, कोई फ्री में ना करदा मैं। मैं नू कहूं धूम धड़ाका तेरी छोरी का ब्याह में जितना खर्चा लगेगा ना, सारा मैं लगाऊंगा। ओ लाट साहब, दबूं था, तेरे किल्ले बोऊं था, और तेरी या नीत सै ना, तो भाई ये जोड़े हाथ, को हम तेरे किल्ले बोवां नै और को हम तेरे किमे लेवां नै। गेट सै, जा इस गेट तै। एक बात सोच लिए, ईब तो तू मन्नै नू कहवै गेट दिखावै है, पर रोवेगा, भूखा सोवेगा। अरे तो शर्म की बात सै। क्यां की शर्म रहेगी इसमें? एक तो अच्छा सोचूं मैं, और ऊपर तै तू मन्नै आंख दिखावै, थोड़ी बहुत शर्म सै कोनी तेरी आंख्यां में? ना, एक बात बता, पता ही तेरा साळा किसा है, और वो नालियां पटता हांडै है। के बात होगी? तेरी छोरी उड़ै मौज करेगी, इस बात की जिम्मेदारी मैं ल्यूं सूं, आगे तेरी मर्जी। अगर मेरी छोरी कर्म में सुख ना है अक सै, वो तो भगवान जाणे, तू कोई भगवान ना बणे। बात सुणे, मन्नै तो भगवान ए मान तेरी छोरी खातर है, ठीक सै? और रही दूसरी बात, अगर दुख सै इसकी जिंदगी में, तो वे तू लिखै सै, मैं नहीं। शर्म कोनी आवै, आया सै और बड्डा बण के नै रिश्ता करवाऊं सूं। अगर यो रिश्ता करवाऊं था बेटा, तो तू ना आंदा म्हारे घर नै। मेरी बात सुण, कोई बात कोनी, तो छो सै, लेकिन 2 दिन का टाइम दूं हूँ, सोच समझ के हाँ या ना का जवाब दे दिए। बात सुण ले, 2 दिन पाछे भी और 10 दिन पाछे भी मेरा यो ही जवाब सै, रिश्ता कोनी करूं तो कोनी करूं। तन्नै कंधा का धक्का मारया ना मेरै, यो धक्का तन्नै महंगा पड़ेगा। अरे बात सुण, अपणे सीरी को टोह लिए। मैं नू कहूँ, सीरी भी तू रहेगा, खेती भी तू करेगा, और तेरी छोरी का हाथ भी तू मेरे साळे का हाथ में देगा। याद रख लिए, जब मैं परली पा गया ना, तो कुछ भी कर सकूं हूँ। यो काम एक के भरोसे का है, मैं मर जाऊं तो। मैं जीऊंगा ना, इतना यो काम कदे कोनी करण दूं। बेशरम। अरे किसे किसे आदमी है, शर्म आनी चाहिए इसनै। गाम की भाण बेटी सब किए को है, लेकिन यो मेरे घर में। नरेंद्र। हाँ। आ जा न बाहर। आऊँ हूँ। कौन सा कब्जा छुड़ाना है बे? मेरी बात सुण, इबकाला कब्जा कोनी छुटाणा, और अलग ए काम करणा सै। अलग काम करणा है? हाँ। के काम सै बता? आपणे सीरी कोनी रह्या करता? हाँ। जयप्रकाश। हाँ, जाणू हूँ। उसके धोरै गया था मैं। और उसने आज मेरै धक्का मारया है। धक्का मारया? हाँ। के बात? दिन खत्म हो लिए उसके? उसका कोनी रह रही होगी जीण की इच्छा ज्यादा। और कोई काम इसते न्यारा? काम सै एक। बोल दे। मेरी बात सुण, आड़ै ना बताऊं, सुणी होगी तन्नै, भित्तां के भी कान हों सैं। अर जै किसे आगै वा खबर पुच गई, मैं न्यू कहूँ सारे गाम में ढिंढोरा पीट देंगे। इस करके जो काम करणा तन्नै, वो खेत में चाल, अर खेत में बताऊंगा। तू एक काम करे ना नरेंद्र, खेत में जाओगा, हांड करवाओगा मेरी, व्हाट्सएप पे मैसेज छोड़ दे। खोल व्हाट्सएप। देख, आ गया होगा। अर मेरी बात सुणे, जो यो काम है ना, सफाई तो करणा पड़ेगा तन्नै। सफाई? हाँ। सफाई तो भाई साहब इन हाथां में इतनी है, बेअंत। बस तो। अर रही बात, तेरे पर तो मन्नै विश्वास सै पूरा। क्यों? जो भी काम मन्नै तेरे तै आज तक बताए सैं, वे काम सारे तन्नै सही तरीके तै अर बड़े ढंग तै करके दिए मेरे तै। तो यो काम और ढंग तै कर दिए। कोई बात ना, इसने भी कई दिन हो गए, इसका भी सर्विस हो जाएगी। ठीक सै। अर जो तेरी सर्विस है, वो मैं लेके आऊँ एक बार। 5 मिनट बैठ। अच्छा, ले राखी थी के? नू तो छोरा काम का ही पड़्या है तू। पूजा, ए पूजा, कित गई है? हाँ बाबू। बेटी, मैं तन्नै बात कहणा चाहूँ था। के बात है बाबू? देख, वह गंदे आदमी हैं अर बेटा, उनकी नजर तेरे पर पड़ ली है। मैं नू कहूँ, तू कुछ दिन तेरे मामा के चली जा। मैं किते कोन जाऊँ बाबू तन्नै छोड़ कर नै। तू गेल चाल, चाल पड़ूंगी। जित तू रहेगा, मैं उड़े रहूंगी। बेटा, समझ्या कर, मैं तेरा प्रकाश! हाँ भाई। तू ए सै के प्रकाश है? हाँ, मैं ही हूँ। आप तो उसके दोस्त हो नरेंद्र के? हाँ, वो ही हूँ मैं। अच्छा, तो उस बुजदिल नै तू भेज्या ही बाड़ै? मैं भेजा कोन्या, मैं खुद आया हूँ। तो थम नू बता दो, क्यों म्हारे गेल पड़ गए? मन्नै थारा के बिगाड़ दिया? कदे वो आवै है, कदे तन्नै भेजै है। देख प्रकाश, मन्नै घुमा फिरा के बात ना करणी आवै। तेरे तै जितना कहा जा नै, तू सिर्फ उतना ही काम कर दे, ना तो तन्नै बेरा है हम के कर सकां। तम नू बता दो, गरीब आदमी नै गाम में जीण का हक कोनी होंदा के? हक हो है, सब नै जीण का हक हो है, लेकिन लिमिट का। अगर वो घणा जीण लाग जाए ना, तो उसके पर काटणे पड़ जाया करें, समझ गया? देख, अगर तू उसे काम खातर आया है, तो तू भी जा सके आड़े तै। के कहे? जा सके है? जमा ए फद्दू सौदा मान लिया। तन्नै नू कोन बेरा, हम के तै के कर सकां? तो देख मेरी बेटी, इब 18 साल की भी कोनी होई सै, अर जो वो जिद्दी कर रहा है ना, आपके साल की, 40 साल का है, किमे डरो भगवान तै। फिर के टोटा है, राज करेगी। अर भलाई तेरी इसे में है, तू हाँ भर दे, ना तो पछतावेगा। बार बार अपनी बेइज्जती ना करवावे। मैं नू कहूँ हूँ, चल्या जा आड़े तै। समझ में कोनी आंदी के? मैं नू कहूँ हूँ, चल्या जा आड़े तै। अच्छा, चल्या जाऊँ। ए भाई, हाथ फेर लगाइए, जो गरीब तै लगाया था। करण ला जा रे। ये ले। घणी देर होगी सुणदी नै, क्या बड़ रहा अपनी जान में तू? एक बात बताऊं? बेटी। ना बाबू। बेटी, तू बीच में गला छोड़ियो, छोड़ियो गला। बेटी। हाथ उठा ले मेरे बाबू पै तै। प्रकाश, देख। किसी का नाजायज फायदा नहीं उठाया करदे। चुप है। बेटी। म्हारे घर में खड़ा होके हमने धमकी देण लाग रहा। तू चुप रह, तू छोड़ मेरे बाबू ने। सुणे, एक दिन का टाइम दूँ हूँ। छोड़ मेरे बाबू ने। यो तो पाछा जागा, यमलोक में, पहला तू झालेगी, समझ गया? अरे सुणे, सिर्फ और सिर्फ एक दिन, दूसरा दिन उगण कोन दूंगा, जै तन्नै हाँ नहीं भरी तो, समझ गया? इब तो राम तै समझाऊं हूँ, समझ जिए। बाबू रोवे क्यों है? आड़े तै चाल तो, आपां किते और रहण लाग जावांगे। बेटी, मन्नै माफ कर दिए। मैं बाबू, किसी बोली बात करे, चुप हो पहला तो। बाबू। नरेंद्र, देख, रुक्के मारण लाग रही हूँ, अरे इतना आराम तै सुत्या है। खड़े हो, खड़े हो ले। नहीं, फिर चिल्लावै क्यों माँ, सर के ऊपर आगी तू? अच्छा, तन्नै थोड़ी बहुत भी शर्म लिहाज बची है कि ना, नू बता दे मन्नै। हैं? पहला तो थप्पड़ के हाथ ठाया तन्नै? दाव मार दिया, तन्नै काम इसे कर राखे हैं। के गलत कर दियो मन्नै? अच्छा, तेरा खुद में जिगरा नहीं था ना, तो अमीन भेज दिया उड़ै तन्नै, वो जयप्रकाश तै धमकाण खातर, डराण खातर। ओ। मन्नै उस ती न्यू कही थी अमीन ती, किसे आगे जिक्र नहीं होणा चाहिए। उसकी या कमी सै मोटी। जिक्रा उसने ना करया, पर गाम राम में किमे बात होगी तो बेरा ना लागेगा के? ओ। हाँ, इब ये खल्ले पहर के कित की तैयारी पकड़ ली तन्नै? बोलेगा किस मुंह तै, मन्नै नू बता। मेरी बात सुन, या तैयारी तो मैं आप पकड़ ली। मन्नै के करना और के नहीं करना, वो मेरे ऊपर डिपेंड करै है। मेरे बीच में आने की जरूरत कोनी, ठीक सै? अच्छा, तू अपने पुराने दिन भूल गया के? आज जिस कंडीशन में तू सै ना, जड़ै पहुंच रहा है, इसा ही कौन था सदा तै? अरे वो चाहे किम्मे ना होने, मन्नै गलत के करे आज तक? हमेशा गरीबां खातर करता आऊंगा। कोई अमीर सै, गरीब का खाई बैठा है, उसका उल्टा दिला दिया, तो इसमें गलत कर दिया? देख, मन्नै सारी बातां का बेरा है, गेल नै तन्नै अच्छा करया, माड़ा करया, मन्नै हर कदम पर तेरे साथ दिया है, पर तू इब जो करण लाग रहा ना, बहुत गलत करा है, और उसमें मैं तेरे सेती कोन्या। मेरी बात सुणे, हर काम में साथ थी तू मेरे, इस काम में साथ दे चाहे ना दे, मन्नै एक बार जो ठान ली ना, वो ठान ली, अर मैं करके ए मानूंगा। इब मैं पीछे कोनी हटूं, मन्नै कदम आगे टेक लिया है। क्यों, पीछे कदम टेकण की मेरी आदत कोनी। नरेंद्र, इब भी सोच ले, तू जो कुछ भी करे है ना, इसमें कुछ ना धरया, कुछ ना मिला, सिर्फ हाय मिलेगी, हाय। और एक गरीब हाय दिया करे है ना, तो सब किमे उजड़ जाया करे। मेरी बात सुण माँ, मन्नै हाय तै कोई मतलब कोनी। अगर यो एक गरीब मन्नै हाय देगा ना, तो पीछे 100 गरीब मन्नै दुआ भी करे हैं, ठीक है? बस 100 गरीबां की दुआ काम ना आवे, जिब एक गरीब की हाय लागेगी। आई समझ में? अर किसे नै नू कही है, उसकी लाठी जिब पड़े है ना, उसमें आवाज ना होवे, पर दर्द कसूता होया करे। अरे वो गरीब माणस है, गरीब हो गया, अपनी बेटी का ब्याह नहीं कर सकता, तो उसनै जीने का हक कोन्या के? मेरी बात सुण, आज उसनै यो काम करदा मैं गलत दिखदा हूँ, लेकिन जब उसकी छोरी आगे जाएगी, मौज करेगी, उस टाइम पर वो एक गरीब न्यू कहेगा, अक हाँ, ढिल्लन नै मेरी बेटी का। अर जे उस बेटी नै उड़ै जाके दुख मिल गया, एक दिन भी चैन के सुख के सांस ना ली उसनै, फिर तू क्या करेगा, बता मन्नै। उल्टी घरां बिठा दूंगा ल्याके। ले, हे मेरे राम, यो सब किमे गलत करण लाग रहा है। किते सै तो सुण ले, दे दे थोड़ी बहुत अक्कल इसनै। किसे गरीब की बेटी की जिंदगी खराब करे यो, और मैं कुछ नहीं कर सकती। जयप्रकाश। राम राम काका। राम राम। अर ये माला मूला? छोरी के पीले हाथ कोनी, ब्याह भी कोनी करणा के? एक बात बताऊं, बेशरम बतेरे देखे, फिर थारे तै तले तले। बेशरम आज का कोनी, 10 साल हो गए बेशरमी में उतरी मन्नै। तो एक काम करो, या माला तू इसे घाल दे, यो तेरे घाल देगा। ओए, जबान संभाल की। काका, इब शर्म करूं था, इतना करूं था, इब 1 मिनट भी शर्म ना करूं। काका लागे तू मेरा, 1 मिनट में इज्जत तार लूंगा तेरी। अच्छा, तू क्या सोचा है? तू धमकाओगा अर मैं डर जाऊंगा? ये एक आध धमकी किसी और नै दिए। तू के डरे तेरा बाप की का, अर तू अपनी छोरी का अपने हाथ तै मेरे साले के हाथ में देगा, या बात कही थी ना, अर वो काम मैं आज करण लाग रहा हूँ। अर के कहेगा, गादड़ आली धमकी, ये हम किसे ती नहीं दिया करते। इतना मैं ना पड़े मेरे। मेरी बात दिखे। राम से। आज ठा होगा। हाँ? बेटा। अरे अमीन, इतना लेट मत होया कर यार, तू हर काम में यार। अरे तन्नै न्यू बेरा ना, तो म्हारी एंट्री हो। देख, मैं थारे पाँव पकड़ूं, हाथ जोड़ूं, मेरी बेटी की जिंदगी बख्श दो। ना, एक बात बता, मैं प्यार तै समझा के गया था, तेरा समझ में नहीं आया। तो न्यू बता दे, समझ की के बात होती? कोई चीज थोड़ी है या मैं दे दूंगा। मेरी सुणे, तेरे ती न्यू कही थी मन्नै, अक तेरी छोरी का ब्याह पूरे धूम धड़ाके तै करूंगा, इसा ब्याह कर दूंगा, अक पूरा गाम न्यू कहेगा, भाई हाँ, जयप्रकाश नै अपनी छोरी का ब्याह करया, अर अपने साला तै करवाऊंगा, अर इब भी मैं अपने साला तै करवाऊं सूं। वा बात, वो कह्या करें ना, गधे के घी हजम ना होया करे। नरेंद्र, मेरी बात सुन बेटा, हम यो गांव छोड़ जावांगे, हम चल जावांगे आड़े तै। दिए, दिए एक बार, अमीन दिए। रुक जा नरेंद्र। गाम छोड़ जा, फिर जांदा जांदा एक भला काम तो कर जा। सुन, जीतू, माला पकड़ा जी नै। मेरी बात सुन ले, परे हो ले। नरेंद्र, धक्का मुक्की नहीं करना। आगे आ जा, आगे आ जा, आगे आ जा। देख, मैं नहीं चाहता अरे खून खराबा हो। उस दिन तो धमकी तेरे थी, देख। जै आज यो ब्याह नहीं हुआ ना, तो इसकी गोली तेरा कोनी, इसका लग। और इसका गुनाहगार तू होगा। समझ गया? एक काम करो, तम मेरे मार लो, मन्ने जी तै मार दो, लेकिन मेरी बेटी ना किमे ना कहो। देख, भला काम कर। ना, मैं कोनी जाऊँ। अमीन है। तो माला दे। नीचे ने कर ले। ओए! आगे ना छोरी तू। आगे ना। पकड़ ये माला। पकड़, पकड़। आगे ना। ले। अपने बाप ने। और प्रणव। पकड़ माला। माला, माला पकड़े है। ए मेरे मालिक, ए मेरे गांव राम, तेरे माला कोई कोनी इस गांव में। या माला पकड़े। पकड़। आगे ना। दे। बेटी। कोन माने? दे जीजा इसने, माला दे। कोन माने? घाल तो, माला घाल। घाल, घाल। माला घाल। नहीं तो। घाल, घाल। नहीं तो। हाँ। अरे हाथ में हाथ पकड़। ले दे हाथ, दे। काय अपनी जा, कट जा है। आशीर्वाद कौन दे भाई? आशीर्वाद ले। आशीर्वाद ले ले। नीचे झुक ले। कौन झुका है? कौन झुका है? ए, अगदा पू। बुझा। ए भाई, राजी राजी विदा कर। देख, आंख्यां में आंसू नहीं होने चाहिए, खुसर फुसर मन्ने सुननी नहीं चाहिए ना। चुप हो जाए एकदम। बेटी, इसने तो अपना भाग समझ, चाहे संजोग समझ, तेरे कर्म में यो ही था। भाग्यां के लेख कोई नहीं मेट सकता। जा बेटी। चलो। चल। चल, चल, छोड़ दे। देख। चल।